जय जोहार संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल म आप जम्मो संगवारी मन के। आशा करथव कि आप सब्बो संगवारी मन ह अच्छा होहू, स्वस्थ होहू। त ए दे हर्षित ह काजू बर गुस्सा के मुंह लटका के बैठ गे हवय। कुछ तो करना पड़ेगा, हैं? कुछ तो करना पड़ेगा। त संगवारी हो, शाम हो गे हवय अउ हमन ह आए रहेन खेत तरफ घूमे ला। त तहीं बता। 10 दिन हो गए, एकर चेहरा म पूरा इन्फेक्शन हो गए हे। अब एला माता कहिथन हमर इहाँ, त ओकर वजह से वीडियो नहीं बना पात संगवारी हो। त संगवारी हो, 10 दिन से मैं ह ना बहुत ज़्यादा परेशान रहेंव। मोर पूरा चेहरा, हाथ, पैर, मतलब पूरा शरीर म दाने दाने हो गे रहिस हे, बहुत बड़े बड़े। अउ संगवारी हो, त हमर एती बर तो एला माता बोलथे। आप मन के तरफ काय बोलथे, कमेंट करके बताहू संगवारी हो। ए देखो संगवारी हो, अभी भी पूरा निशान दिखत होही आप मन ला। तो पूरा चेहरा म बहुत बेकार हो गे रहिस हवय संगवारी हो, अभी थोड़ा ठीक लगत हवय। त दो चार दिन म हमर वीडियो फिर से आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। त अपन मया दुलार ला बनाए रखू, आशीर्वाद अउ सपोर्ट बनाए रखू संगवारी हो। अउ आज हमन कहाँ जाबो, बता तो। हमन ह शादी के रिसेप्शन में जाबो। त संगवारी हो, डॉक्टर चाचा यहाँ शादी के इनविटेशन मिले हे हमन ला। ओखर इकलौता लड़का हे, त ओखर बेटा के शादी होवत हे संगवारी हो। त शाम के हमन हर जाबो शादी म, शादी के रिसेप्शन म। त अभी 6 बजे हे। 6 बजे हे, 7 बजे जाबो। हाँ, 7 बजे जाबो हमन ह संगवारी हो। तब देखाबो आप मन ला, बने रहो हमर वीडियो म, अउ अपन मया दुलार ला बनाए रखो संगवारी हो। त संगवारी हो, तैयार होए के बाद मैं ह आप मन ला मिलहूँ सीधा रिसेप्शन म। त बने रहो मोर वीडियो म, बहुत ही मजा आने वाला। अउ निकले के तैयारी माने हर्षित तो तैयार हो गए हे, मस्त जैकेट वाले कपड़ा पहन के, अउ तैयार होके बैठे हे। अउ मोर देरानी ह तैयार होवत हे अभी, अउ दीदी ह, ओला अगोरत हवन। तहाँ फेर निकलबो हमन ह संगवारी हो। अउ देख सकत हो आप मन ह, अभी 7:30 बज गे हवय। त संगवारी हो, हमन ह तैयार हो गे हवन। अउ कॉमेडी वीडियो म देखथव हम मोर देरानी, आप मन तो जानतेच हव। अउ ए हरे मोर बड़े जेठानी, ओ ह ओखर लड़का ए। त सब झन तैयार हो गेन संगवारी हो, 5 मिनट म निकलने वाला हन। अउ एदे मोर पति देव भी तैयार हो गे हे, बैठे हवय। अब हमन ह एदे निकले के तैयारी म हवन। त हमन पहुंच गेन संगवारी हो, अउ बारात निकले के एदे तैयारी होवत हवय, सब नाचत गावत हैं। देखा आप मन भी अउ मजा लेवा। जय जोहार संगवारी हो, आज हमन आए हवन बिहाव म। बिहाव म, हाँ। ये दे बरतिया खा के निकल गेन हमन। हाँ, पूरा टेंट खाली हो गया। बारात जाबो। टेंट खाली हो गया, देख तो, पूरा उजड़ गया। उजड़ गया। खा पी के पूरा सिरवा दिन ए मेर के। अतका भूखाए रहिन हे। देख लो। तुम कब आए? त आज हमर संग स्पेशल म हमर भांटो आज हमर साथ हवय। हाँ। आज के कार्यक्रम हमर भांटो के नाम रही। हाँ। आज के व्यवस्था पानी इही करही। हाँ। चखना म सुक्खा चना, एक बोतल दारू, फोकट म पाएन त उछरत ले खाएन अउ बिहान भर लोटा धर के लाइन लगाएन। सॉरी, लेकिन आपकी बातें समझ में नहीं आ रही है। संगवारी हो, बराती जाए के तैयारी हो गई, सब महिला पार्टी मन के डांस नाच चलत हे। गद्दारी करबे? भाग, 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 बहुत दोगला बात है। ये सब क्या देखना पड़ रहा है? त हमन ह एदे रिसेप्शन म पहुंच गेन संगवारी हो। बालों में जो पंख डारे हैं गोरिया, कितने। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, एकदम आलीशान डेकोरेशन होए हवय, बहुत अच्छा लगत हवय। मन में लड्डू फूटा। तो संगवारी हो, सजावट ला देख के मोला बहुत अच्छा लगत हवय। डॉक्टर चाचा मेर मिले हवन, अब ओह बाकी मेहमान मन ला अटेंड करे बर जावत संगवारी हो। त ये देखो, ये सजावट ह शुरुआत के, आप मन ह वीडियो मोर बने रहू अंदर, अउ बहुत ही अच्छा सजावट होए हे अउ बहुत ही अच्छा व्यवस्था संगवारी हो। आप मन देखहू त आप मन के दिल खुश हो जाही। ਤੇਰੇ ਜੱਚਦਾ ਏ ਕਾਲਾ ਕਾਲਾ ਸੂਟ ਜੱਟੀਏ, ਮੇਰੇ ਕਹਿਣੇ ਉੱਤੇ ਕਦੇ ਕਦੇ ਪਾ ਲਿਆ ਕਰ। त संगवारी हो, हमन पहुंच गे, देख सकत हा कुर्सी जमे हे अउ सामने दिखत हे मेन स्टेज संगवारी। ਦੇ ਕੇ ਹੋਰ ਪੱਤੀ ਵਾਲੇ 36 ਲਾਗੇ ਕੇਸ ਛੋਰੀ। दो दिनों से मैंने ठीक से खाना नहीं खाया है और मैं इस दावत का भरपूर फायदा उठाऊंगा। वाह संगवारी हो, गुपचुप मोर फेवरेट है, शुरुआत में ही गुपचुप मिल गए। ए हे, रहा नहीं जाता। देख सकत हो संगवारी हो, दही भल्ला क्या सजे हे, देखते ही आप मन के मुंह में पानी आ जाही। ए देखो, मोर पति देव ला तो धुआ खाए बैठ गए। ਡੱਬੀ ਭਰੇ ਫਿਰਾਂ ਫੀਮ ਜਮਾਂ ਕਾਲੀ ਲੈ ਕੇ। अब मोर बारी आ गए संगवारी हो, मोर पति तो खा डलिस। अब देखत हव मैं ह एखर स्वाद कैसे लगत हवय तेन ला खा के। त संगवारी हो, पार्टी म अतका सारा सामान हे कि काला खावन अउ काला बचावन, तैसे होगे संगवारी हो। ऐसे कोई खाए पिए के चीज नइ हे कि नइ होही। चाट हे, गुपचुप हे, रसमलाई हे, चमचम हवय अउ कचौरी हे, मंचूरियन हे। बड़े खाए पिए खानदान की लगती है। त संगवारी हो, ए दे मोर पति ह खात हवय मंचूरियन अउ मैं ह खात हवं डोसा। लेकिन ये है कौन ये? देख लो संगवारी हो, मैं ऑफर करत हूँ रसमलाई खाए के, लेकिन ये बोलत हे कि अब कतका ल खाओ, आधा पेट तो इसने भर गे हे। अभी मजा आएगा ना भिड़ू। राम राम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। पेट ह भर गे हे, खाए के तो मन नइ हे संगवारी हो, तभो खात हूँ। हमारे यहाँ ऐसा ही होता है। मैं तेरी हूँ, तू मेरा है, बाकी सब हर तो संगवारी हो, खा खा के पेट ह एकदम मोर टमटम ले फूल गे हे, रेंगे नइ सकंव। थाली रखे ल कइसे जांव, मोर समझ नइ आव। आंखों से दिल में उतर के तेरी सांसों में बिखर। दबा के खाओ, 100 साल में एक बार आथे मौका ह, बार बार नइ आए। लेकिन फिर भी मोर भाई मन के मन नइ माढ़त हे, कुछ और चाहिए बोलत रहिन हे, कइसे करंव, समझ में नइ आत। मोर भाई बोलत हे नींबू रतिस त मजा आ जतिस, खट्टा खट्टा डकार आतिस कहिके। अब ओकर बाद नींबू पेड़ देखे ल जात हंव। जानी। देखत हस लइका मन के खवई ल, मुंह रीता नइ हे ददा। ये सब क्या देखना पड़ रहा है? संगवारी हो, सब कुछ खा डरिस तभो ए ह सलाद खाए ल नइ छोड़े, खातेच हे अभी तक, मुंह चलतेच हे। अब देख तू, अब देख तू। दूर दूर जावे मेरे। देखा, अतका बोल डरे तभो देखतेच हवय। जिंदगी चाहते हो तो हमसे बचकर रहना। गद्दारी करबे? पार्टी बदल लिया साला। किसी ने मुझे बुलाया? बदतमीज। त संगवारी हो, खा पी के सब इकट्ठा हो गे हवन। मोर देरानी ह एदे आगे हवय, त फोटोग्राफी करवावत हवन एमे संगवारी हो थोड़ा से, ओकर बाद फोटो वोटो खिंचा लेबो, फिर हमन ह सीधा घर निकलबो संगवारी हो। बहुत मजा आइस हे पार्टी म आज के तो। त संगवारी हो, ए देखव, ए ह अकेला खड़े हवय, एती तेती ल देखत हे, पान खाहूं कहत रहिस, बेचारा खतम हो गए। मोर नजर एकरे ऊपर टिके हे। त देख सकत हव संगवारी हो, मोर पीछे म सांसद संतोष पांडे जी आए हवय इनविटेशन में शादी के। त बहुत से नेता मन भी आए हे, पॉलिटिशियन मन ह, जो बैठे हवय, अभी नाश्ता वास्ता चलत हवय संगवारी हो। त संगवारी हो, रात के 12 बज चुके हवय, अब हमर घर जाए के तैयारी होवत हवय। अब हमन ह जावत हवन संगवारी हो अपन घर। त बहुत मजा आइस हे संगवारी हो, बहुत एंजॉय करे हवन पार्टी म हमन ह। त आप मन ला हमर व्लॉग वीडियो ह कैसे लगिस हवय, कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। त एदे हमन बाहर निकल गेन, गाड़ी निकालत हे, ओकर बाद हमन ह जाबो घर।